बाबू, एक तो ये कुर्ते, ये जाड्यां के, गर्मियां में कोनी बर्दाश्त होते। चुभै है यो कपड़ा। अर फेर या चश्मा, 2 महीने हो गए थामने करते, या चश्मा बदलवाऊंगा, बदलवाऊंगा। देखियो किसे गंदे ग्लास हो रहे हैं, क्यों ना बदलवाते? बेटी, कोई बात ना, मन्ने के बता तीरंदाजी करनी है, भाळ जा है जितना मन्ने चाहिए है। अर फेर पैसा का भी जाए है, थोड़ा मोड़ा आ रहा है। अर फेर वो भाई ने भी जरूरत थी तेरे ने, उसने दे दिए थे पिलसन के पैसे, मखा ले भाई। बाबू, पिलसन वाला पैसा में के उसका गुजारा हो जाएगा? वो खुद इतने कमाण लाग रहा, जब उससे में काम ना चलता तो। बेटी, कोई बात ना, मैं नाट दूं के उसने मांग लिए थे? ये बेटी, तम मांगोगे अर तो क्यूकर नाट जावां, आखिर माँ बाप सां। बाबू, मैं तो इसा किमे ना ढो के ले जाती उरे तै। अर आऊँ भी हूँ ना, तो सच्ची बूझे ना, मैं थारे ते मिलण फेटण आ जाऊँ बस। थारे जाए पाछे इस पीर का ताला है मेरे नाम का, तो या भी बता दूँ। बेरा है बेटी, हमने के बेरा कोनी, सारा बेरा है। किसने के कहां, समझा सकते हैं। ले बेटा, बाबू, ले जीजी, पानी पी। पानी पी ले। ले बेटी। मैं न्यू बूझूं थी किमे चाय रोटी भी बनानी है के तेरी? के बात? अलबत्ता मैं रुकूं कोन्या, अर जब रुकूंगी तो मैं मदद करवा दूंगी तेरी, मिलके बना लेंगे आपां। तू एकली क्यों दुखी होवे? के बात? देख दे, त्योड़ी पड़गी के माथा में। माँ, तू मेरा कारण ना लड़या कर इनतै। मैं कितनी बार समझाऊं थारे तै? आखिर में पार तो बेटा बहुआं तै पड़ेगी, बेटियां तै पार ना पड़या करे। म्हारो तो कद कद का आणा जाणा है माँ। अरे वो भी माँ, मेरे क्यों तोड़ी पड़ेगी? मन्ने तो बूझी ए है। जिसी तने बूझी है ना, उसा मेरा जी ए जाणे है। मैं के जाणदी कोनी तने? माँ बस, भाभी, कोई बात ना, मन्ने वो भी भूख भी कोन्या, खा के आई थी मैं तो। अर तने बेरा है, इसा ही खाऊं मैं तो, रहने दे, कोनी खा के जाऊं। कोई ना भाभी, जा तू, ले जा गिलास, ले जा। बेटी, अच्छे तो कोनी लाग रहा मन्ने। बाबू। तू कितने एक दिन ती न्यू चिंता करे जागी म्हारी? बाबू, बेटी की तो सारी उम्र की मरवाया करे, पर माँ, तू क्यों ना समझती? बुढ़ापा इन्ने के धोरे कटना है तेरा। कितनी समझूं, हाँ? कि 24 घंटे लड़ाई, 24 घंटे ताने। गिण गिण के तो रोटी पोवे से। बाबू के खाणी है। दो खा तो दो पो, कदे तीन पू जा, दो खा ले। एक रोटी रह जागी तो बगान ती हांडूंगी। बता दी है तेरे ती, इसती भी के मेरा क्यूकर बकड़ा बकड़ा के बोले जाए। ये मैं तो इसने कहूँ तो भूंडा बाजूं, छोरे ने कहूँ तो घर बिगड़े। चुपचाप बैठा रहो। अरे छोरा कौन सा मान ले है, जो कह ल्यो। मेरे भाई तो बात समझ में कोनी आंदी। अब तो टिंगर इतना दल बदलू किस तरह हो गया? इसा हाथ ना था। अरे प्रिया, के कह तेरे बाबू के कुर्ते सै तो कोनी, ये तेरा मामा इब आया था, दे गया दो सूट, सिमा लिए बेटा। माँ तू न्यू ना करे। बाबू, मैं दे जाऊंगी पीसे, कुर्ते ले आइयो थाम। ए बेटी, तू पैसे दे जाएगी, जब मैं कुर्ते ले आऊंगा, के बात है? खतिए मरया मान लिया, इससे बढ़िया तो मन्ने जहर की चोटी दे जा ना। फिर यो पाप ना। न्यू कहा करे, बेटी दे के बेटा लिया करे। थारा जवाई हो भी तो थारा बेटा ही है, और उससे की कमाई मैं बरतूं हूँ, के बड़ी बात होगी, न्यू बताओ। बेटी, बेशक बरत दियो बेटा। ये तेरे विचार इतने अच्छे, इतने अच्छे तो हम भी ना थे। ओहो बाबू, मन्ने तो कदे कदे करना है यो, सारी उम्र इन्ने ने करना है। अर थाम माँ ने समझाया करो थोड़ा बहुत। माँ, मत ना तू इतनी शामी बोल्या कर, कोई बात ना माँ। कड़े बोल्या करूँ बेटी, आज तू थी तो मैं बोल पड़ी ना, मेरी कड़े हिम्मत से बोलण की, कड़े बोलण दे है या। मतलब होया, रोटी खागी तो बनाओ, डटे तो बनाओ। अरे क्यों अपने बाप के घर ना आ रही से बेटी, कई दिन रुको, कई दिन डटो, बहू ने के मतलब होता, न्यू तो सै कोन्या, के चाहिए, के बनाओ, के खाओ। उलाहने देण लाग जाएगी इन बातां तै। बेटी, मेरा तो कति कालजा टूट रहा है कति। कोन्या बाबू, माँ, रोण की कति जरूरत कोनी, देख मैं हूँ ना, मेरा जी दुखी हो जाए, तू न्यू ना करया कर, ठीक से? ठीक से बेटी। और के? और दिखा, मैं हरीश तै बात करूंगी, आज सांझ ने आ जाए वो, आज उससे बात करके ही जाऊंगी मैं। ठीक से, कर लिए बेटी तू बात। थैली ले आऊं एक बार, भागवान, माड़ी चा बना दे। दूध तो लेण लाग रे बाबू। कौन लेण लाग रहे, उधार होई पड़ी है, पैसे जहाँ देना ना करे, सही की कमाई के। अगला दूध तोड़ गया, दूध या रोज की रोज मुफ्त में हमने प्या के जागा, हम के लागा सां, बटेऊ सां के उनके। तोड़ गया दूध, मैं ले आऊं दो थैली बेटी। बिस्कुट बिस्कुट भी ले आइयो। हाँ, मेरी दवाई आ टाइम भी हो फिर। ठीक से। तू तो समझ के चाल्या कर थोड़ी बहुत। आए माँ, या न्यारे भांडे गेर देगी, जब के करेगी तू न्यू बता। तेरे पर तो इब दो टूक भी कोनी बने, हाथ पां तेरे काम करते कोनी सुथरी ढाल। इब कौन से सीर में सां बेटा, इब न्यारे बरगे हाँ, कुत्त्यां की इज्जत हो जा, म्हारी इज्जत कोनी। चिंता ना करे माँ, तन्ने कदी किसे गैल बुरा ना करया तो भगवान तेरी गैल भी कोनी करे। चाहे किसे तरिया घूम फिर के तन्ने सुख मिलो, तन्ने सुख मिलेगा, थारा बुढ़ापा सुख में कटेगा। बेटी, ये विंगट की जगह एक बेटी और दे देंदा तो सही नहीं हो जांदा? ना, न्यू मत कर। और बाहणा ने भी भाई जरूरी हो। इब नू बता, मन्ने बाप की जगह बराबर खड़्या दिखै है यो। किसी बात करै माँ, चाहे किसा भी हो, कहण नै तो है, नू तो आवै कि हाँ, मेरे भी भाई सै। ना में ना हो बेटी, कोई आस कोनी इसकी। ठीक सै, छोड़ इन बातां नै। और के रसोई में मदद करा दियो, किमे ना ची ची करेगी। करवा दे बेटी। इसी बेटी भगवान सब नै दो भगवान। देखो। सुणै सै के? हाँ भाई। प्रिया। ठीक सै भाई? हाँ, हाँ, ठीक सूं बेबे। क्यों आई है तू? बस, इब आई हूँ तो आधे एक घंटा होया, बहुत नींद चढ़ै तेरै, के बात? घुट्टी सुट्टी लेण लाग गया के फेर तै? ये बावली हो रही सै के, किसी घुट्टी सुट्टी हो थी? और दोपहरी के मैं इतनी नींद आणी के छोटी बात सै, बता, कै बता लाइट चली गई बीच में। और अभी और तूड़ी तुड़वाई थी रात नै। अच्छा। हाँ, तोड़ जाणा पड़ गया था। ये उन्नै ट्रैक्टर तो चलाणा कोनी आवै, अर अपणे भी तो काम आवै हो। हाँ, फिर तू घणा बड़ाई का भी तो भूखा है ना। बड़ाई बड़ुई किमे ना है, काम आणा चाहिए एक दूसरा के। ले कोई ना, चाय बना दी रूबी, मेरे हाथ की तो चाय भी तन्नै घणी पसंद है। सही होग्या, चाय की कहूँ था, कड़ै गई तेरी भाभी, ना दिखी मन्नै। वा तो भीतर आराम कर रही है भाई। देख ले, मन्नै कहवै है कि सुत्या पड़्या था, या भी तो करण लाग रही है आराम। दोपहर में तो सभे लेटैं हैं आजकल। भाई, वा तो मेरी गेल्या रसोई में काम करवावै थी, इब जाके लेटी है बेचारी। के आराम करणा, बूढ़ी थोड़ी हो रही सै, तू काम करण लाग रही सै, वा सोवै सै, बता। कोई ना भाई। अच्छा, मैं नू कहूँ थी भाई, मन्नै तेरे तै बात करनी है किमे। देख, माँ बाबू की, भाभी की ज्यादा ही चिट बिट रहे जा है, सही कोन्या। तू भाभी नै समझा ना, कि माँ बाबू की तो उम्र हो रही है, अर उन ताईं आपां इसी इसी बात समझावां, सुथरे ना लागते। कोई सा भी कम कोनी, ना तो माँ घाट ना बाबू घाट, अर तसल्ली इसकी भी कोन्या। मैं तो तन्नै बावली नू कहूँ हूँ, इनके चक्करां में पड़े ना। भाई, तू माँ बाबू नै बुरा क्यों बतावै है रे, नू बता मन्नै, हैं? किमे भी ना कहंदे वे तो बेचारे। ये बुरा ना बतांदा मैं, कानून को है दोनों जणे 70 कानून काढैं, एक चीज में 20 कमी गिणवा दे सैं। तो भाई, बूढ़े आदमी का सुभाव ही इसा हो। मेरी सासू कोनी दिखै है, कितनी कंखाली है, फिर नू थोड़ी है मैं उसकै स्यामी बोल जाऊं रे। आज तक उलाहण आला काम आण दिया थारे घर में? ए, तन्नै ना बेरा माँ का। स्त्री बोड़िया नै भी गेल तन्नै कोई जाए तो और मेल का सौदा सै भाई। मेरे तो समझ तै बाहर है। तू बता इब, के समझ तै बाहर सै इसका, बता। इसी बात तो मेरे तै तो कदे ना कहती माँ। बेटी तै तो सौ ढाल की बतला लिया करै माँ। तन्नै ना कहंदी, मन्नै भी कह दे सै, अर इसनै भी कह दे सै। फिर सारी चीजां में कमी काढै सै। कहता भाई। मैं तो बेबे बोल्या ही ना करूँ, ना तो उसनै किमे कहूँ और ना इननै किमे कहूँ, मन्नै किमे मतलब कोन्या। या तेरी गलत बात है भाई, माँ बाप तै तो भी कुछ ना कहा जाता, पर बहू तो तन्नै समझाणी चाहिए। अर तू इतनी छूट देण लाग रहा है, जब भी तो माँ बाबू के इतनी स्यामी बोलै है। छूट ना दे राखी मन्नै, अर ना मन्नै कोई मतलब। बाबू भी मन्नै तेरे तै बता दी, परसों गया था, तन्नै बेरा दुकान पर जा रहा था, इन्नै सामान की पर्ची दे दी, गलत कर दिया किमे? नू कहवै रै इतना सामान नै कड़ै बरतै सै, घरां तो नहीं पुहचावै सै। भाई, तू सोच के देख कितनी बड़ी बात सै यार। स्वभाव होया करे। देखो, छोड़। अर मन्नै ना लगता बाबू नै इतनी बड़ी बात कही है, देख। पूछ ले तू। अच्छा, बाबू नाट जाएगा तो? नाट कुकर जागा, जिब कही है बाबू नै, बता, कुकर नाट जागा? चल ठीक सै, मैं तो बस कहूँ भाभी नै थोड़ा समझाइए। ले, चाय पी ले, बन गई है। हाँ, चल, घाल ल्या चा। खड़ी हो ले, तू भी सुणै सै के? देख, ये भी सीधा बहू के कमरे में गया है। नू नहीं माँ बाबू धोरै जावां, उनकै धोरै बैठ के चाय पी लूँ। झूठ नै तो दोनों लोग लुगाई पैर चलाण लाग गए। अरे ओ महारानी, क्यों खामखा बेइज्जती करवाण लाग रही सै? हैं? उलाहणा काम करवाए बिना मजा कोनी आवै के तन्नै? एक मिनट, क्यों सिर पै चढ़ते आण लाग रहे हो? के कर दिया मन्नै? इस फोन के म्ह बड़ रही सै, छोरी उड़ै रसोई में काम करै सै, इसतै फालतू और के करेगी? माँ बाबू की तन्नै कदर नहीं, सेवा काम नहीं। तो काम करे तो फिर के बात होगी? कौन सा पहाड़ ठा दिया उसने? के काम करे थी इसा वा? चाय बनाती होगी, मैं भी बराबर में काम लाग रही थी। काम कोनी करे बराबर में, जबान चलावै तू, काम कोनी तेरे बस का करणा। जबान कितनी मरवा ल्यो, दो गाडी जबान लाग रही सै, अगाऊ बोल लेगी, यो मन्नै कर दिया, उसनै कर दिया, कुकर उठा करो पहाड़। बस तो फिर जिस तरीके तै बताण लाग रहे हो, उस तरीके तै तो मन्नै इसा लगा कई नौकर लगवा रखे हैं तमने घर में, वह करके जाए थारा सारा घर का काम। तेरा बाप के लाग रहे थे के नौकर? तेरे पड़दादे तो मर गए रगड़ रगड़ के गोड्यां नै, तन्नै नौकर भावैं सैं। मेरे बाप के ना लाग रहे थे, तो थारे बाप के भी कोन्या लाग रहे, मैं ए करती होंगी ना। कित्ते को छान पटक दी तू, बेमतलब की बात करे जा सै। तो फिर वो काम कुण करके जा है? प्रिया का आगे नू का जिबरा कहे कोन लागे, गेल तो परेशान ना करया कर बूढ़ा बूढ़ी नै। मैं किमे परेशान ना करती, परेशान वे मन्ने करे हैं। अरे तन्ने के परेशान करेंगे, खामखाई बात करण लाग री। क्यों, के परेशान ना करते वे मन्ने? उनने बैठ्यां ने मैं चाय बना के दूं, मैं रोटी बना के दूं, उनके लत्ते धोऊं। ये सारे काम जो तू टेम पर करे ना, तो ये उलाहणा कोनी मिले रे मन्ने आज। बाबू तो ध्यान तन्ने बेरा नोरा में पड़्या रहे उड़े। टेम पे ही करूँ हूँ, और भी मन्ने इसा लागे माँ बाबू बस्सा देख के राजी कोन्या, उजड़वा के मानेंगे। धरती पे कोई माँ बाप इसा कोनी जो अपने बालकां का घर ने उजड़वा के राजी हो। के बात, थारे माँ बाबू आसमान में रहवे हैं, वे धरती पे ना रहते? धरती पे ना रहते, क्यों ऊंच कढ़ावे छे? मैं भी तो न्यू कहूँ, धरती पे कोई माँ बाप इसे कोनी। समझ में आई? खामखाई करे बात ने। मेरी बात सुन लो, उनने ओटनी पड़ेगी। तेरे धर दूंगा थोड़, आधा बाहर जाएगा, करे बकवास खामखा में। जो मैं कहूँ वा बात तो सुणदी कोनी, आप आले तीसरे कानून लागू करे से। इतने बोलण की जरूरत ना है, अर समझा लियो अपने माँ बाबू ने, जब मेरे धोरे रहवेंगे तो बर्दाश्त करनी पड़ेगी मेरी, अर ना तो न्यारे हो जांगे, सब होवे हैं। मेरी सासू की, मन्ने न्यू कहण लाग री, बोलण की जरूरत ना है। मेरे माँ बाप ने के चुसकण देंदी होगी तू? अरे टेम काट ले, क्यों तेरी खामखा में देही तुड़वावे से? माँ, धासरे तो ये मन्ने कम लागे हैं, खेत में तो घणे खड़े थे। बेटी, आधा बाटा में कटवाए थे, आधे उसके अर आधे अपने। अर फिर चोरी तो करया ये करें, दो भरोटी म्हारी सै तो चार उनकी। हाय माँ, फिर इसते बढ़िया तो मजदूर पे ना कटवा ले, 2 दिन में साफ कर दे पूरे खेत ने। ए बेटी, वो भी इसी जय जयकारी करें। आजा, कोई बार बैठांगे। आए प्रिया। हाँ माँ। तेरी भाभी कित की है बेटा? देवसर की। देवसर की? क्या था? आए, मेरे बुआ का छोरा की साली ब्याह राखी से उड़े देवसर। अच्छा। हाँ। फोन फान आया था के? बताओ थे, बैठ जाओ ना। फिर मेरी भाभी के लागे उनकी? तेरी भाभी तो मेरे ख्याल में उसकी नणद लागे थी। नणद लागे? यो तो रिश्तेदारी में रिश्तेदारी मिलगी माँ। और के? फिर बेटी कहनी तो ना चाहिए। फिर वा न्यू कह रही थी, अक वा छोरी कामल कोनी। मेरी भाभी? माँ, थारे बेटे की वीडियो कॉल आ गई। इसका भी जी ना लागे। अरे ठीक सै के? हाँ माँ, ठीक सूं, आप सुनाओ, ठीक सो आप? बेटा कति दाऊं ठीक सूं, फिर जी ना लाग रहा तेरे बिना। और सच्ची बता दियो एक बात, प्रिया का तो कति ना लाग रहा जी। अच्छा माँ, जी तो मेरा भी ना लाग रहा। यो गाड़ी चलांदी हाण फोन ना करया करो। गाड़ी रोक राखी है मन्ने, जद बात करण लाग रहा हूँ, इतना पागल कोनी मैं। अरे बेटा, तू तो पागल कोनी, फिर हम तेरे पीछे पागल लाग रहे हैं। हैं? अरे माँ, कोई ना, ये बाली हूँ मैं, थोड़े दिन की और बात सै। कितने एक दिन में आवेगा? लाग जाएंगे माँ, 10-15 दिन और। भाई, जी कोनी लागे, सच्ची बूझो ना, तो यो बटुआ 1 मिनट नहीं रह सकता। कोई नहीं माँ, तेरे बटुए ना, तेरे परसन आके संभालूंगा। चलो ठीक है, रोटी खा ली? हाँ, खा ली रोटी तो। ठीक सै। माँ तो फोटो दिखाई थी मन्ने कल थमने भेजी वे, माँ नू कहती पेट लिकड़ रहा है बहुत ज्यादा। हाँ, बाहर का खा खा के लिकड़ेगा, क्यों सांझ सवेरे गाड़ी का काम हो गया। अरे तने एक बात बताऊं, घर में तो तने दलिया खाया कोनी, फिर उड़ै बनवा के ना जरूर खा लिए, ईब के ना पेट ना घटा के ना आवेगा। ओहो माँ, 15 दिन में किसा घट जाएगा? हे, घट जाएगा। ठीक सै। हाँ, 15 दिन में तो पेट कोनी घटा। घर ने जाके बात करांगे, इब हम घेर मार रहे थे। चलो ठीक सै, कर लो काम। ले बेटी, मन खुश हो गया तेरा ही। माँ, छोड़ इनने तो, इनते तो मैं फिर घर ने जाके बतला लूंगी। तू वा बात सुन माँ, इतने दिन तो मन्ने भी सारी बात लको राखी थी, पर इब थमने इतनी बड्डी बात कह दी ना, तो मैं सोचूं मैं भी बता दूं। बता। माँ, मेरे आली भाभी है ना, मेरे माँ बाबू ने बहुत दुखी राखा है, जम्मा सुख ना देती, सुख का पानी भी ना पीण देती उनने। और उसने हमेशा नू लागे जा है, अक छोरी का थोड़ी पार पड़ेगी, छोरी इनकी बुढ़ापा तक सेवा पानी थोड़ी कर देगी। चाहे मैं किस्से तरिया राखो, पड़े तो ये उरे ही रहेंगे। इस चीज का फायदा ठावै है वा। के करां माँ? तेरे तै बताण तो पहले ना होई थी मैं, फिर मन्ने न्यू ना बताई, अक न्यू कह देगी मेरी सासू चढ़ती बेल ना काटे है। माँ, मैं नू कहूँ थारे तै कि आप ही चालां के मेरे घर ने, क्योंकि थारा तो रिश्तेदारी का काम हो गया। के बेरा माँ थारी ये शर्म मान ले, समझ जा, मान जा। हाँ, मान जावे। और बेटी बड्डी लुगाई सूं, समझाऊंगी, धमकाऊं भी गी, और हो सके है मान भी जावे बात। चलो ठीक सै तो माँ, चलो घर ने तालाबंदी करके और फिर चालां। चाल बेटा, डूबण जागी, सासू सुसरा की सेवा नै नाटेगी वा, मैं बताऊंगी उसने। माँ, यो सर्फ किसने खिंडा दिया? बेटी, मेरे पे खिंड गया यो, 5 किलो का कट्टा उठे सै मेरे पे। तो जरूरी है इतना ठाणा? तो कपड़े कोन धोऊं के? फिर ना धोऊंगी तो न्यू कहेगी कपड़े कोन धोए। फिर माँ देख के ठा लेती, यो खिंडा दिया, यो तो तम नाश करके मानोगे के म्हारा? तो तन्ने बेरा यो कितना महंगा पैकेट आवे सर्फ का, और जरूरी है तमने अपने लत्ते सर्फ में धोणे? पाणी में के कचोल के गेर दिया कर। ल्याया तो मेरा बेटा है, के तेरे बाप के घर तै ल्यावे तू? मेरे बाप ने इस घर में मैं भेज के बहुत बड़ी गलती कर रखी है। इब सामान भी उनके घर तै आवैगा के? ठा दी। इतने डोंडरे करण की जरूरत ना है, गोली ना मारी मन्ने तेरे। ठा दूंगी बेटा, कर दूंगी साफ। दूंगी साफ। के बात होगी भागवान? अब तू रोण क्यां तै लाग रही है? बात क्या होगी बाबू, देखिए कितना सर्फ खिंडा दिया। ए तो बहू, फिर सर्फ खिंड गया तो के बात होगी? पहाड़ टूट गया, छोटी सी बात सै। अरे तेरा मुंह लाल क्यां तै हो रहा है? इस बहू ने हाथ ठाया है तेरे ऊपर? हाँ, ठाया है हाथ। अरे एक थप्पड़ मारा था, इतने ड्रामे खिंडाण की जरूरत ना है। क्यों मारा थप्पड़ तन्ने इसके? सासू सै, धर्म की माँ सै तेरी या। बाबू, तन्ने हाथ ठा दिया मेरे पे? हाँ, लग गया बुरा? जब तन्ने इसके ऊपर हाथ ठाया होगा, इसने के महसूस करया होगा? तो इसने गलती करी थी, ज्यां तै ठाया मैंने इसके ऊपर। और जब थारे बेटे ने बेरा पट गया ना, न्यू देख लियो थारा हशर क्या होगा। शर्म ना आई तन्ने मेरे ऊपर हाथ ठाती हाण? तमने कोन्या आती शर्म तो, जो छोटे बड्डे की मान मर्यादा, अरे लोक लाज किमे तो राख लिया करो। के ये संस्कार दिए तेरे खानदान ने, तेरे माँ बाप ने तेरे ती? रुक जा तू, इतनी सूधी बनन की जरूरत ना है, इतनी सूधी ना है तू। बहू, चुप हो जा, इब और नहीं सुनूंगा। इतनी देर तो चुपचाप बैठा था सर्फ न्यू, अब छोरे का घर पर बात ना हो जा। लेकिन न्यू कहे ना छोरे ने बेरा पटगी, जा बता दिए कि उसने बेरा पटेगा कि मेरी माँ के ऊपर मेरी घरआली ने हाथ ठाया है, उसका खून नहीं खौलेगा, तेरी बोटी बोटी कर देगा वो। अपने माँ बाप की बहुत कीमत सै उसकी नजरां में, मैं जाणू सूं या बात, और बेरा तन्ने भी पट जाएगा। आगी बात समझ में? इतना चिल्लाण की जरूरत ना है बाबू। और आ लेण दे एक बार तू उसने। क्यों डरे है तू इससे इतनी? के है, खा जाएगी क्या? खामखा का कलेश होगा घर में। के कलेश होगा? क्यों दबण लाग रही सै? घर म्हारा, छोरा म्हारा, म्हारे बे यार, ये इसका थोड़ी यार, हाँ? घर बर्बाद हो जाएगा, घर उजड़ जाएगा स्याणा। मान जाओ। कुछ बर्बाद कोन्या होवे, न्यू डरे गई ना, अर तो एक दिन देगा घीटी में गूंठा, तन्ने जीता मारे पावेगी या, के रह जाएगा म्हारे धोरे? अच्छा कटेगी रांद। हाँ, रांद कटेगी। और के? मैं तो बता दी है, तेरे ऊपर हाथ ठाया इसने आज, मैं बख्शूंगा नहीं। के छोटा बाप की होगी मैं, बाबण की होगी। कति क्यां के हाथ लाण की जरूरत नहीं सै, अपने आप धोवां मांजेंगे। अपने दो लत्ते, मेरे दो कुर्ते पजामे धो लिया और बस, और बाकी काम का कति फूक दे, आग ला दे। इन्ने के धोऊं थी मैं, अपने ना धोऊं थी, ना आपके धोऊं थी। कति जरूरत ना, बैठ जा खाट पर थोड़ी वार, पड़ेगी ना, तेरी तबीयत खराब हो जाएगी। बेरा तो इन्ने इब लागेगा, बहू पे किस तरह हाथ ठाया करे। इब चाहे तो इस घर में मैं ही रहूंगी और या फिर ये ही रहेंगे। ओहो, सारे घर में टोह है, आड़े खड़ी है। के करे सै ऊपर है? दूर रहो मेरे तै, मेरा हाथ लगाण की जरूरत ना है। अर इब ना तै मैं इस घर में रहूं और तलाक लूंगी मैं तेरे तै। तेरा दिमाग खराब हो रहा है के? क्यों लेगी तलाक? न्यू अध बिचाळै छोड़ेगी मन्ने? दिमाग खराब मेरा ना हो रहा, दिमाग खराब तेरे माँ बाबू का हो रहा है। इब चाहे तो इस घर में वह रहेंगे अर या फिर मैं रहूंगी। बात के सै बता दे ना, क्यों खामखा गोल गोल घुमावै बातां ने? के बात तन्ने ना बेरा, आते सिखा दिया करते वे तन्ने, इब ना बताई। ओहो, यो के लाग रहा तेरे? न्यू देखण की जरूरत ना है, कोई बंदर झुरखा मार के ना गया, तेरे बाबू ने थप्पड़ मारा है। बाबू ने या बात गलत करी है तेरे गेल्या, और इस बात में तेरा साथ दूंगा मैं। तन्ने कोन जाणा इस घर तै किते भी, जाएंगे नहीं, बुआ जाएंगे दोनों जने लिकड़ के ने। अर न्यू भी मेरी तो कोई गलती भी ना थी, माँ की अर मेरी थोड़ी सी तू तू मैं मैं हुई थी, इसका मतलब न्यू थोड़ी है बाबू मेरे पै हाथ ठा देगा। अर न्यू भी के हक बणै है बाबू का मेरे पै हाथ ठाण का? देख, इस बात में तेरे गेल हूँ स्याणी, कोई हक कोनी बणता बाबू का। गलती हो भी जाया करे, पर हाथ तो मन्ने कोन ठाया तेरे ऊपर आज ती, बता, ठाया है कदे? मैंने फैसला ले लिया, इब चाहे तो इस घर में वह रहेंगे या फिर मैं रहूंगी। मैं न्यू कहूँ स्याणी, मैं हाथ जोड़ू हूँ तेरे आगे, तेरे पाँव पकड़ू, तन्ने किते जाण की जरूरत कोन्या। ठीक, उनकी तो जिंदगी पूरी हो ली, जिंदगी तो तेरी मेरी बाकी रह रही सै, बता। तो मन्ने किते जाण की जरूरत कोन्या ना, जाण की जरूरत उनने है। इब्बे मेरी आंख्यां आगे। तू टेंशन ना ले, इब्बे धक्के मार के काढ दूंगा, बतेरे आश्रम सै, रह लेंगे किते। चलो तो इब्बे। आ जा। अर सुन, थारे घरां फोन करने की कोई जरूरत कोन्या, बात नै घणी उखाड़्या नहीं करै। खामखा तेरी माँ तो तन्नै बेरा ताती तावली हो ज्या सै, घणी मेर आवै उसनै तेरी। आ जा। ठीक है, सही है। उल्टी। बाबू, बस लेंदे मेरा ढूंढ, मुश्किल तै माथा चोड़ लाग गए थे, क्यों उजाड़े सै इसनै? भाई, मन्नै के कह दी सी? कोई भी कोनी, देखियो लाल मुंह बना राख्या तेरी बोड़िया का तन्नै। इसतै फालतू तो फरसा लेके घेटी तार दे, मेरी भी इसकी भी। रह लियो दोनों लोग लुगाई इस ढूंढ में। हाँ बेटा, तन्नै इसका मुंह तो दिख गया, तन्नै अपना बाप नहीं दिख्या, तन्नै अपनी माँ नहीं दिखी। अरे इसने तेरी माँ के ऊपर हाथ ठाया, उस चीज का तेरे इतना भी मलाल कोन्या भाई? माँ के ऊपर हाथ ठांदी देखी थी के तन्नै? सै किते निशान? ठीक है भाई, शाबाश, माँ बाप सां तेरे। हमने ये सबूत देना होगा, साबित करके दिखाना पड़ेगा, अक हम झूठ बोलां, अक सच बोलां सां। माँ बाप सो तो फिर न्यू जात लेओगे के? हैं? माड़ी मोटी शर्म होनी चाहिए। थारा बेटा ढूंढ बस जा, नरमाई तै रह ल्यां, खा ल्यां दो टिकड़े जिसे मिले सै उसे। थामनै तो सत पकवानी चाहिए, इस घर में चौधर चाहिए के सारी उम्र चौधर कराई के माँ तू? भाई, बताइए। हमने कोई, हैं? करना चाहिए। छोड़ दे इस लालच नै। अरे अपना न्यू कर बाबू, मच्छे के लिया, आगे नै सरक ले। मेरी माँ लेके किते आश्रम में रह लिए, सरक ले आगे नै। अरे। ना धक्के मारना मजबूर करे। आश्रम? फूक दे ढोबरा नै, किसका बाजै सै यो? लिकड़ ले बाबू, आगे नै बतेरी आण वाली। अरे भाई, आश्रम में हम कित जावांगे, किसके जावांगे? अरे घर तै न्यारा कौन सा घर सै म्हारा ठिकाणा? अरे कोई माणस म्हारा इस धरती पे थारे तै न्यारा सै कोई जो हमने, अच्छा, रख लेगा रे? आश्रम में तेरा एडमिशन करवा के आऊंगा, अक यो मेरा बाबू सै, इसका खर्चा पहुंचाऊंगा, मैं छोड़ के आऊंगा के तन्नै इब? अरे भाई, यार, या तेरी माँ रे, मेरे कहने ना तो कम तै कम इसके कहने के गोड्डे कंडम हो रे, आधी हाण या बीमार रह सै। या मेरी माँ उल्टी बहस लगावै जी, इसके किते गोड्डे कंडम नहीं होंदे, खूब जबान चलावै। अरे इब दे ले सांस पाड़ दियो तो दे ले, देखो कर लखाओ इब पाड़नी बिल्ली की ढाल। बोल ले किमे इब, उम्र गेल तो बतेरी बोले जा माँ तू। के बोलूं बेटा, म्हारी तो बोलती उसे दिन बंद होगी थी जिस दिन या होणी आई थी मेरे घर में। आई कोन्या, इस होणी नै भी थामे लेणी हो, जिब तो बरात में संग रह्या था सारा कुणबा, तीन साथ भी पहुंच गया अगला के। बेटा, अब तेरा ब्याह कोनी होगा, कद तेरे बालक होंगे, ये भुगत ले बे, का नरमाई तै टेम काट ले, अर अपना लिकड़ जाओ किते। फिर हमने नया ने ध्यान करया था, सारी दुनिया करे अपने बालकां का ब्याह, न्यू कोनी के एक सासुआं के ऊपर हाथ ठावै बहू। सारी दुनिया चुप भी रह सै, अपना छोरा ढूंढ बस जा जात है, बोल बाली बैठी रह सै खाट पे, पर थारा चैन कोनी कोई सा कभी, सै माड़ा सा भी चैन है कोन्या। हम एकले रह ले भाई, हम न्यारे गेर लेंगे भाई अपने बर्तन भांडे, हम बैठक में रह लिया करांगे भाई। मैं ले आऊंगा अपना एक छोटा सिलेंडर और चूल्हा, थमने दुख कोन्या द्यां भाई। मन्नै कोन्या किते तेरा न्यारा स्टोव करवाना, आगे नै मर ले, चल। अरे, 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 जाएंगे कित हम? कर, कर थोड़ा इंडा। मन्नै बेरा सै तेरा टेम्पू करवा के छुटवाऊं तेरा, कड़ै जागा। अरे भाई। पाड़ देगा ये कुत्ता। अरे, लिकड़ ले। जावांगे कड़ै हम? माँ। बेटी। भाई, के करण लाग रहा तू यो? जो मन्नै कई दिन पहले कर देना चाहिए था ना, वो करण लाग रहा सूं मैं। ठीक है। ए निकम्मा, डूब के मर जा बेशरम, तेरे माँ बाप सही है। मन्नै बेरा सै, तू न्यारी जन्म पत्री दिखाओगी के? ठा के मुंह आगी। क्यों नासां नै फुलाण लाग रहा है? ए बेशरम खानाबदोश, तेरै शर्म सै? अरे तेरे माँ बापां नै तू के सजा दे रहा सै? चल, चल, आगे नै, घणे प्यारे लागे, गैल ले जा इन्नै। एक बात या बता मन्नै, यो घर तेरा ना बनाएड़ा, समझ गया? माँ बाबू का घर है। तू तो छोरी बोल ले ना, तन्नै नाश करवा रख्या पीला मुंह आली नै। क्यों? ले हर तीसरे दिन ठा के केले नै आ जा सै। कुहां माँ नै सिखावै सै, कुहां बाबू नै। माड़ी मोटी कदे इसतै पूछी तन्नै दुख सुख की? कोन्या पूछी। आज नाश होया जी, फेर आगी नाश करवाण दूणा। बेटी, यो नाश बेरा कित तै चाल रहा है? दे या खड़ी, इस तै नाश चाल रहा है। मौसी, बात सुन ले, तन्नै बोलण की जरूरत नहीं है। तू मेरा बाबू की, मेरी माँ की चौधरण है, म्हारे घर की चौधरण नहीं है। चुपचाप रह जा, बता दिया तेरे ती, ठीक है? चुप तो जब रहूंगी, इसके बारे में मैं जाणू हूँ, तू नहीं जानता। खबरदार सै, फालतू बोल गया तो। के जाणे सै तू म्हारे घर के बारे में? चुप हो जाओ। और भाभी, मैं हमेशा तेरे तै या बात कह के जाया करती, मेरी माँ नै भी हमेशा यही समझाया करती कि माँ लड़ाई ना करया कर, पार बेटा बहुआं तै पड़ेगी, बेटियां तै नहीं। पर आज मैं लेके जाऊं अपने माँ बाबू नै, तू के सोची? अगर मैं या बात कह के जाऊं तो के सच में पार ना पड़ती बेटियां धोरै? हाँ, मैं लेके जाऊंगी। ले जाओ, ले जाओ, हमने कोन्या पिलसण बरतनी इनकी। जा बाबू, सेवा बाजे तेरी उड़ै जा। अच्छा लागेगा छोरी का पड़्या टुकड़े तोड़दा। आड़ै तेरे हजम कोनी होए टुकड़े, उड़ै तेरी जय जयकार होगी। हाँ, हाँ, ले जावांगे। चौधरी, मैं तो हाथ जोड़ के नै या कहूँ हूँ, थारी सेवा पाणी नहीं करते ना, तो इनके धोरै एक खूंट भी नहीं छोड़ना सै। ठीक है चौधरण, या बात मेरे समझ में आ गई। अरे भाई, के कहा था, घर तै बाहर लिकड़ जाओ। मत भूले, यो तेरी कमाई का नहीं, तेरे बाप की कमाई का ढूंढ सै, जिस आज के दिन तू खड़ा है, हमने धक्के मार के बाहर काढण लाग रहा है। अर जिस दिन बात हद तै जा ली थी, जब जाके मेरा हाथ इस बहू पे उठा था, अर आज भी हद तै बात जा ली है। अर तो मैं एक फैसला ल्यूं हूँ, इस घर में हम रहांगे, तम नहीं रहोगे। बोल बाल ले, अपना बोरिया बिस्तर लेकर आड़े तै दफा हो जाओ, नहीं तो बुला के पुलिस ने अर तेरा बांदर कैसा लाल पाछा करवा दूंगा। लेके इसने आड़े तै लिकड़ जा। हम कित जावांगे? अरे बात, मौसी तो बात तेरे एक बार समझ में आ गई। मैं भी बाबू काढूं कोनी था, समझाऊं तो था। क्यों? ये बोले कोनी जा रहा के? देखी सै किरली तरियां रंग बदले सै, कुआं पड़ जाओ, किते कुआं जोड़ पाओ तो, किते जाओ, हमने कोई रुके, दंगा हाले तेरी। हाँ। बांधर के खड़ा हो गया के मैं? क्यों ना बोलता? अर उड़े चला जाइए, जड़े थोड़ी वार पहले हमने खंदाया था। अर बतेरे अनाथ आश्रम सै, बतेरे वृद्धाश्रम सै, स्टेशन पे सो लियो अपने गुदड़े ने, बस अड्डा पे घेर लियो जाके। तो लेकिन इस घर में थारी खातर कती कोई जगह नहीं है। अरे कपूत लिकड़ा तू तो, अर मन्ने थारी खातर के कोन्या करया रे? मन्ने अपने मांस ती के टुकड़े ती खवाउण की कोशिश करी थारे ती, अपना लहू ती प्या दिया थारे ती। सिर्फ इस दिन खातर और जोड़ करया था तू, अक एक दिन अपने बूढ़े माँ बापां ने हाथ पकड़ के घर तै ता दिए, हैं? ना, ना बाबू, माफ कर दे मन्ने। अर सारी गलती तो इसकी है, इसे ने सिखाया था मैं, इसे पट्टी पढ़ाई उड़े चाल पड़ा। गोबर खाया था, बालक था तू, इसकी सिखाई में चाल्या। माँ बापां ने इतने साल का बड्डा करया था, जिद माँ बापां की कोनी सोची तने। तो माँ, मैं कुण सा कुआं में पड़ता था, थारी सुणूं, इसकी सुणूं, बता, कड़ै मरूं, बताइए। भाई, हम इब तू इसकी सुन लिए, ले जा इसने कित्ते भी। अर हम कोनी राखां भाई, काल ने करेगी अपने किमे कांड अर नाम होगा म्हारा, फेर काढेगा तू हमने। ना माँ, नू काढ दोगे ना, या भी आपके घरां चली जाएगी, मेरी बिरान माटी हो जाएगी। कर दे बाबू माफ। भाई, मैं तो माफ कर दूंगा, माँ बाप तो बणे नू सै, औलाद गलती करे अर उन्हें माफ कर दे अर भूल जा, लेकिन तन्ने भी अपने विवेक तै अर अपनी बुद्धि तै काम लेना चाहिए। जिम्मेदारी तन्ने दो दो जणे की समझनी चाहिए, पुत्र की भी अर पति की भी। लेकिन तू दोनों जगह नाकामयाब लिकड़्या। आगे तै ध्यान तै रहना सीख लिए, ना तो ढूंढ उजड़ते वार नहीं लाग्या करे भाई। जमा ध्यान तै रहूंगा बाबू। आ जा भीतर ने, बहुत बड़ी गलती करण चाल पड़ा था मैं तो। चल।